तू तो सुधरण वारो आहीं कोन। अरे मां सुधरी वियो आहीं, तूं सुधराणे। नवाब खान मूं तोखे चई छॾियो आहे न, मुंहिंजी ॻाल्हियुनि ते अमल कर। मां अमल खां इनकार कोन कयो आहे जाबिर। तुंहिंजे मरण खां पोइ मुंहिंजी मिल्कियत जा वारिस सोनू ऐं फराज़ ई थींदा। तूं पंहिंजी ख़ैर घुर नवाब खान, जीअं तोखे न्याणी चयो आहे न तीअं कर, फ़ाइदे में रहंदी। हैफ़ थी जाबिर, न्याणीअ जे कुल्हे ते बंदूक रखी फायर तो करे। मां एतिरो बेवकूफ़ किथे आहियां जाबिर जो तुझे ने चालाकिन के समझी न सका। गलत न समझ नवाब खान, शीं भुख मरे पर ड्रब न चढ़े। ॾिस जहिड़ो तुंहिंजो ऐं मुंहिंजो आहे, ऐं जाबिर खान जा कुल्हा एतिरा कमज़ोर बि न आहिनि जो कंहिं औरत जे कुल्हे ते बंदूक रखी मां फायर कयां। चालाकियूं त केतिरनि वारियूं थो करीं जाबिर, ऐं सदाईं वरी शींहुं थो। हाणे जे मुड़ुस हुजी आहे न जाबिर त मुंहिंजे मिल्कियत जो ज़िक्र बि पंहिंजी ज़बान ते न आणे हा। तूं सोनूअ जो हिस्सो थो करीं। गुनाह जो कहिड़ो कमु थो कयां? सोनू तुंहिंजी न्याणी आहे, मुंहिंजी बि न्याणी आहे, ऐं मां मरण ताईं तोखे सोनू जो हक़ हड़प करण न ॾींदुसि। वाह रे जाबिर खान, वाह वाह, सलाम आहे तुंहिंजी सोच खे। हक़ मुंहिंजे धीअ जो, घुरी तूं थो। तूं मूंखे कॾहिं कोन मारे सघंदे नवाब खान, तुंहिंजी इहा हसरत दिल में ई रहिजी वेंदी। तोखे भली मां न मारिया जाबिर, पर तोखे पंहिंजी नियत ई मारे विझंदी। तो भली पाण खे केॾो बि ताक़तवर सम्झ जाबिर, पर तुंहिंजे लफ़्ज़ लफ़्ज़ में हीणाईअ जा होका आहिनि, हीणाईअ जा होका। दिल खुश करे वठ नवाब खान, दिल खुश करे वठ। वक्त परे न आहे, कमज़ोर केरु आहे इहो वक्त ॿुधाईंदो। पंहिंजे मौत जो इंतज़ार कर, तुंहिंजे बचण जो हिकिड़ो ई रस्तो रहिजी वियो आहे। वक्त तोखे मां थो ॿुधायां। तूं चंद ॾींहंनि जो महिमान आहीं जाबिर, तुंहिंजी कपर मूं घुटाए छॾी आहे। छोरी ज़ैबुल, ओ छोरी ज़ैबुल, ओ नज़ीरा, ये छोरी काॾे मरी वियव? चाहे आ मामड़ा मुखे लड़ियो करे सॾ न कंदो करे, मां को तुंहिंजो कम कंदसि छा? छो न सॾ कयां? तूं मुंहिंजी नुंहुं न आहीं छा? हूअं त टाड़ू पई हणी त मां शहर सां गॾु हिन घर खे जोड़ियो आहे। मां टाड़ू कोन थी हणां, जेको बि चवंदी आहियां न सच चवंदी आहियां। तूं मूंखे चयो न मां सुंढ आहियां ऐं ॿार जी मां नथी बणिजी सघां। मूंखे सालू खां धिका ॼाराए घर खां ॿाहिरि कढी छॾींदी हुई। पोइ इहो तुंहिंजो सच साबित कोन थियो छो? इहो माण्हू जे वस में न आयो हूंदो, इहो त अलाह ॼाणे थो त छा थींदो। तूं शेर जे ॿार जी मां न आई थी त छा अधे शेर तोखे घर खां ॿाहिरि कढी छॾियो आहे? नज़ीरा सच थी चवे ज़ैबुल, कुछ चवण खां पहिरीं पाण में सहण जी सघधार जहिड़ी पाण आई, ॿियनि खे बि ओतिरो ई सम्झ। ॿियनि खे घटि सम्झण खां पहिरीं इंसान खे पंहिंजे अंदर में छाती पाइण घुर्जे त मां पाण छा आहियां। इन जी माना त तोखे औलाद जो एहसास आहे त तूं औलाद वारो नहीं।
छा हुए लाल खान वारा पादरनि जे भउ खां हेॾा रुख कंदा? सालू उन्हनि खे कहिड़ी ख़बर त असां उन लाइ पादर पिसायूं ठाहियूं हिते? गुलबार सालू सही थो चए, दुश्मन पंहिंजे पल पल जी ख़बर रखंदो हूंदो। हा गुलबार, असां किथे आहियूं, काॾे वञूं था, छा था कयूं, इहा सभु ख़बर दुश्मन रखंदा हूंदा। ॾियारी पकड़ियो वा, दुश्मन साम्हूं था अचनि। मां चवांव थो हिते बीह रहो, जेकॾहिं अॻिते वधंदो त बोरा बोरा करे छॾींदोसांव। नंगी थी वेंदव सुलझे थी। अरे हेॾे अॻिते ईंदासीं डंगजी वेंदासीं, छा रस्ते में नांग विहारिया अथई छा? इहे सम्झ लाल खान त तव्हांजे लाइ असां नांग बिठायूं नांग। अॻिते कदम वधाईंदो त डंगी वेंदो। अरे हेॾे फुक उन्हनि खे ॾे जेके अणॼाण हुजनि, तुंहिंजो पाणी असांखे कछल आहे। सदाईं लिकी वार कंदा आहियो, अॼु तव्हांखे ख़बर पवंदी त घणे बि असां लाल खान असां चीता शींहं आहियूं, ये उठ तव्हां आहियो तव्हां। अड़े जेकॾहिं शींहनि जा चंबा लॻवनि त चीर थी वेंदो। केरु कंहिंखे चीरे फाड़ींदो इहा अॼु ख़बर पवंदी। न वञे सलमान चङो सूर, हाणे मां हलां थो। नवाब खान, अॼु जेकॾहिं तव्हां ॻोठ न वेंदो त कहिड़ो आसमान किरी पवंदो। न सुकड़, मुंहिंजा बच्चा मौत जे मुंहं पे वेठा हुजनि ऐं मां घर में वेठो हुजां, ईअं सुकड़ कॾहिं न थींदो। नवाब साहब, मुंहिंजे चवण जो इहो त मक़सदु न आहे। तुंहिंजो मक़सदु कहिड़ो बि हुजे, उनखे छॾ। मुंहिंजी हिकु ॻाल्हि गौर सां ॿुध सुकड़, जे हिन वेड़ में मां मारिजी वञा सुकड़, त हिन घर खे ईअं हलाइजां जीअं मिसाल रहिजी वञे त मर्द खां पोइ घर ईअं हलाइबो आहे जीअं नवाब खान जी ज़ाल हलायो। नवाब खान, ख़ुदा जे वास्ते अहिड़ियूं ॻाल्हियूं त न कयो। मां त तव्हांजे हथनि में मरण थी चाहियां। बेवा जी ज़िंदगी मां कीअं गुज़ारींदसि? ईअं न चओ सुकड़, हिन धरतीअ ते केतिरियूं अहिड़ियूं औरतूं रहनि थियूं जिन जा पुट ऐं मुड़ुस हिन हक़ ऐं सच जी राह में मारिया विया। उहे पंहिंजी हिम्मत सां जिंदगियूं गुज़ारे रहियूं आहिनि। उन्हनि सभिनी औरतुनि खे नवाब खान सलाम थो करे।
पर नवाब खान मां एडी हिम्मत किथां आणिया तव्हां त मुंहिंजी छांव आहियो तव्हां खां बग़ैर त मां ॾिठण उस में पाण खे महसूस कंदी आहियां तोखे ज़िंदा रहणो पवंदो सुखड़ हिन घर जी ख़ातिर मुंहिंजे हारी बच्चन जे ख़ातिर मुंहिंजी धीअ सोनू जी ख़ातिर नवाब खान तव्हां अञा बि सोनू खे यादि कयो था धीअर पीअरनि खां किथे विसरंदियूं आहिनि सुखड़ भली वे पोड़ियूं थी वञनि पर पोइ बि पीउ खे ॾिसी नंढड़ियूं थी वेंदियूं आहिनि बाबा बाबा करे टोड़तियूं अची सीने सां लॻंदियूं आहिनि सोनू सोनू नंढड़ी आहे नादान आहे उनजी सुघड़ भारत हुजे दवायूं खत्म थी वयूं जे खत्म थी वयूं त सुठी ॻाल्हि आहे मां बि दवाऊं खाई खाई तंग थी पई आहियां वो कहिड़ो माण्हू ख़ुशी सां दवाऊं खाईंदो आहे मिड़ई बाबा रहमान तूं अॼु ई वञी राणीअ लाइ शहर में दवाऊं वठी अच बाबा अॼु न त सुभाणे वठी अचे को वॾो मसइलो कोन्हे मुंहिंजी हाणे तबियत ठीकु आहे राणी भले तुंहिंजी तबियत ठीकु हुजे पर डॉक्टर चयो आहे त दवा मुकमल खाइणी पवंदी चाचा रामदास तोखे राणी जी पारात हुजे मैं शाम ते दवा वठी मोटी ईंदुसि ठीकु आहे मां राणी रात तो पंहिंजी अमर खे यादि पई कयां अॼु मूंखे बि ॾाढी यादि पई अचे बाबा तोखे मां यादि थी अचे हा मां दिल थी चए त अॼु कब्रिस्तान ते वञी तुंहिंजी अमर जी ख़बर ते दुआ घुरी अचां बाबा अॼु ताईं मुंहिंजी क़बर ते कोन वठी हलियो आहीं मां पंहिंजी मां त कोन ॾिठी पर हुनजी ख़बर त ॾेखारियो अॼु मां पंहिंजी अमर जे लाइ दुआऊं घुरंदसि अॼु अलाए छो रोज़ सट खाधी आहे तेरे को दुआ घुरजाए पुट ख़बर जे मथां रोज न मां कोन रोईंदसि बसि मुंहिंजी क़बर ॾिसणी आहे मीर मोहम्मद ओ मीर मोहम्मद कौन मूंखे ई जा अॼु ॾाढो ख़ुशि आहीं तुझे अखियुनि में वॾो खूह आहे जंहिंमें माण्हू लहंदो थो वञे ॿुॾी थो वञे मां त जॻह ते गोता खाधा खूह ई नंढड़ो मीर मोहम्मद भला मां तोखे ॿुॾण ॾींदसि छा कुंवार तूं बस मुंहिंजे साम्हूं अचु मूंखे सभु कुझु विसरी थो वञे ये लालू वारा विसरी था वञनि अदा लीमा अदा बोनीडा तव्हांखे केरु मारियो आहे अरे जल्दी ॿुधायो लालू तो अचे कुंवार जल्दी कर मिंट कर मूंखे कमरे में अंदरि तालो हण बंदि करे मूंखे ऐं चाबी उछला छॾे तरस मीर मोहम्मद तरस असांखे लाल खान वारनि न उन्हनि ए जेके मुर्दार वारा उन्हनि मारियो आहे इल्टी बिल्टी था कयूं हा मुर्दारनि कॾहिं जहिड़े माण्हू खे मारियो आहे त कयां टन टन डज़